ਆਪਣੀ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਵੇਖ ਰਹੇ ਸਾਰੇ ਦੋਸਤਾਂ ਮਿੱਤਰਾਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਹੈ ਜੀ ਅੱਜ ਦੀ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓ ਦਾ ਟੌਪਿਕ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਹੀ ਲਿਆ ਹੋਣਾ ਹੈ ਥੋੜੀ ਜੀ ਗੱਡੀ ਥੋੜੀ ਪੁਰਾਣੀ ਹੋਈ ਤੇ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਖੱਡਿਆਂ ਵਿੱਚ ਦੀ ਲੰਗੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਸਪੀਡ ਬ੍ਰੇਕਰ ਉਤੋਂ ਦੀ ਥੋੜੀ ਕਾਰ ਲੰਗੀ ਗੱਡੀ ਨੇ ਆਵਾਜ਼ ਕੀਤੀ ਥੋੜੀ ਜੀ ਖੜ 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 ਜਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਟਾਈਪ ਦੀ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆਈ ਤੁਸੀਂ ਗਏ ਮਿਸਤਰੀ ਕੋਲੇ ਵੀ ਦੇਖੀ ਬਾਈ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਮਿਸਤਰੀ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਦੱਸਿਆ ਤੇ ਮਿਸਤਰੀ ਨੇ ਵੀ ਟ్రਾਈ ਲਈ ਉਹਨੇ ਵੀ ਥੋੜੀ ਦੂਰ ਚਲਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕੀਤਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਇਹਦਾ ਤਾਂ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਸੋਚਿਆ ਵੀ ਕਾਰ ਦੇ ਤਾਂ ਤਿੰਨ ਅੱਖਰ ਹੀ ਆ ਸੀ এ ਆਰ ਕਾਰ ਤੇ ਆਹ ਕੀ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸਸਪੈਂਸ਼ਨ 1000 ਰੁਪਏ ਦੇ ਤਾਂ ਇਕੱਲੇ ਸਪੈਲਿੰਗ ਹੀ ਆ ਇਹ ਜਿਹੜੇ ਮਿਸਤਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਉਂਦੇ ਆ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਐ ਲੱਗਦਾ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਕਾਫੀ ਵੱਡੀ ਚੀਜ਼ ਆ ਵੀ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਬੜੀ ਵੱਡੀ ਚੀਜ਼ ਆ ਤੇ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਗਿਆ ਤੇ ਸਮਝ ਲਓ ਤੁਹਾਡਾ ਵੀ 2000 ਰੁਪਏ 2500 ਰੁਪਏ ਕਿਤੇ ਵੀ ਨਹੀਂ ਗਿਆ ਸੋ ਇਹ ਗੱਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਨਹੀਂ ਦੱਸਣੀਆਂ ਦੋਸਤੋ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਚੈਨਲ ਦੇ ਉੱਤੇ ਵੇਖ ਰਹੇ ਸਰੋਤੇ ਆ ਬੜੇ ਹੀ ਸਿਆਣੇ ਆ ਇਹਨੂੰ ਵਰਤਨ ਨਾਲੇ ਲੱਗ ਭਾਗ ਆਪਾਂ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਆ ਜਾਂ ਵਰਤਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਸੋ ਇਹੋ ਜਿਹੇ ਬੰਦਿਆਂ ਵਾਸਤੇ ਜਾਂ ਇਹੋ ਜੀ ਆਡੀਅנס ਵਾਸਤੇ ਇਹੋ ਜੀਆਂ ਵੀਡੀਓ ਲਿਆਉਣੀਆਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੁੰਦੀਆਂ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਇਹੋ ਜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦੇ ਆ ਸੋ ਇਨੀ ਕੁ ਗਾਰੰਟੀ ਹੈ ਵੀ ਅਜਦੂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਝ ਕਰਵਾਉਣਾ ਪੈ ਗਿਆ ਗੱਡੀ ਦਾ ਕੋਈ ਕੰਮ ਕਰਾਉਣਾ ਪੈ ਗਿਆ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਵੀਡੀਓ ਵੇਖੀ ਹੋਊਗੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪੂਰੀ ਨੌਲੇਜ ਹੋਊਗੀ ਕੀ ਕੀ ਕੁਝ ਬਦਲਿਆ ਜਾਂਦਾ ਆਰਮ ਕੀ ਹੁੰਦਾ ਰਬੜਾਂ ਕੀ ਹੁੰਦੀਆਂ ਇੱਕ ਸ਼ੌਕਰ ਹੈ ਸ਼ੌਕਰ ਕੀ ਹੁੰਦਾ ਬਸ ਐਨੇ ਕਾਸੇ ਦਾ ਨਾਂ ਹੀ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਹੈ ਤੇ ਉਹਨੂੰ ਕਦੇ ਵੀ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਬਿਸ਼ਾਰਤ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਗੱਡੀ ਦਾ ਮੇਜਰ ਐਕਸੀਡੈਂਟ ਨਾ ਹੋਇਆ ਹੋਵੇ ਕਿਤੇ ਚੰਗੀ ਬਟ ਦੀ ਉਖਲੀ ਚ ਨਾ ਵੱਜੀ ਹੋਵੇ ਗੱਡੀ ਤੇ ਬਹੁਤ ਘੱਟ ਪੈਸਿਆਂ ਤੇ ਸਰ ਜਾਂਦਾ ਬਈ 2 ਤੋਂ 300 ਰੁਪਇਆ ਲੱਗਦਾ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨੌਲੇਜ ਹੋਊਗੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹਲਾਕੇ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਖੁਦ ਵੀ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਚੈੱਕ ਕਰੋ ਜਾਂਦੇ ਹੋਏ ਉਹ ਰਬੜ ਉਹ ਲੈ ਜਾਓ ਤੇ ਮਿਸਤਰੀ ਨੂੰ ਕਹੋ ਬਈ ਆਹ ਪਾ ਦਿਓ ਯਕੀਨ ਮੰਨਿਓ ਤੁਹਾਡਾ ਖਾਤਾ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਸੋ ਇੱਕ ਕਿਸੇ ਦੋਸਤ ਮਿੱਤਰ ਦੀ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈ ਪਈ ਆ ਬੜੀ ਵਧੀਆ ਕਮਾਲ ਦੀ ਵੀਡੀਓ ਆ ਸੋ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹੀ ਸਾਂਝੀ ਕਰਨੀ ਸੀ सो so, वीडियो एंड तक जरूर देखो आपके दे दोस्तों शेयर जरूर कर लियो जो कोई तो कमेंट जरूर करो तो नहीं बस तो दे काम आओ नाली वीडियो, है। आओ, देख वीडियो में मैं आपका बहुत बड़ा डाउट क्लियर करने जा रहा हूँ कम टाइम में काम की बात बहुत आसानी से और आसान शब्दों में आपको मैं समझाता हूँ जिससे आगे चल के आपको कभी भी सस्पेंशन से रिलेटेड कोई प्रॉब्लम नहीं आएगी और ना ही किसी से पूछना पड़ेगा कि क्या हुआ है और नेक्स्ट टाइम से जब भी आप काम करवाने जाएंगे सस्पेंशन का तो मोटे खर्चे से बच जाएंगे तो चलिए स्टार्ट करते हैं वीडियो को सबसे पहले देखिए ये मैंने गाड़ी का व्हील उतार रखा है और व्हील उतार के मैं आपको दिखाना चाहता हूँ कि सस्पेंशन एक्चुअल में है क्या वो पहले भी मैंने एक वीडियो बनाई थी जिसमें मैंने डिटेल में समझाया था लेकिन बिल्कुल आसान शब्दों में आपको ऐसा बता दूंगा कि आप बिल्कुल समझ जाएंगे कि सस्पेंशन किस चीज को कहते हैं और क्यों इतना खर्चा आता है तो देखिए सस्पेंशन के लिए मेन ये जो एक आपको दिख रही है आम ये आम मेन है और ये आम जो है तीन बुश के साथ कनेक्ट रहती है पहला बुश ये दूसरा बुश ये वाला है और तीसरा जो है ये बॉल जॉइंट है ये लोअर बॉल जॉइंट, से दिखाता हूँ आपको तो, ये ये जो हब के साथ कनेक्ट रहता है तो ये तीन कनेक्ट तीन जगह से ये कनेक्ट रहता है और मेनली इसमें खराब होने की चीज क्या होती है ये जो है लोहे की आम है और इसमें कुछ ख़राब होने जैसा नहीं जब तक कि एक्सीडेंट ना हो या कहीं बैंड ना हो खराब होता है ये बुश और ये वाला और एक ये तीन तीसरा वॉल जॉइंट तो ये तीनों चीज़ें अलग से मिल जाती हैं इसको हम रिप्लेस कर सकते हैं बहुत आसानी से बचता क्या है सस्पेंशन में अब करने के लिए बचता है एक ये देखिए स्टेयरिंग का कनेक्शन यानी कि ये कनेक्टिंग रॉड जो है स्टेरिंग की ये एक रॉड बचती है जो चेंज की जाती है जिसमें कि यहाँ पे एक जॉइंट है ये स्टेयरिंग एंड अलग से मिलेगा और इतना हिस्सा वॉल जॉइंट ये अलग से मिलेगा तो ये एक हिस्सा बच गया आपका सस्पेंशन में तो सस्पेंशन में एक चीज़ तो वो क्लियर हो गई सेकंड ये हो गया थर्ड क्या आता है थर्ड आता है ये लिंक रोड बहुत जल्दी ख़राब नहीं होती है ये लेकिन ये लिंक रोड जो है जो कि स्टेबिलिटी देती है गाड़ी को बैलेंसिंग रोड है ये ये इसके साथ इसको लिंक करने के लिए यानी कि शॉक ऑब्जॉर्वर के साथ ये बैलेंसिंग रॉड लिंक करता है ये तो दूसरा खराब होता है ये तो ये तीन चीज़ें मिला के पूरा हो गया सस्पेंशन चलो कहते हैं जी सस्पेंशन फुल सस्पेंशन करना है बीस हज़ार पच्चीस हज़ार चालीस हज़ार जो भी बताते हैं तो मुझे नहीं लगता इतना कुछ होता है ये सब बनाने वाली चीज़ें हैं और जब भी खराबी आती है गाड़ी के अंदर यानी कि खड़खड़ की आवाज़ आती है डीलापन फील होता है ऐसा लगता है लूज हो रही है गाड़ी पूरी हिल रही है तो वो कुछ एक आधी पॉइंट्स की वजह से हिलती है मोस्टली देखिए ये जो बॉल जॉइंट है ये ख़राब होता है ये वाला या फिर ये बुश कटे रहते हैं ये तीनों तो इन तीनों बुशों को हम चेंज कर सकते हैं इसकी कॉस्ट मुश्किल से पाँच सौ के आसपास होती है बाकी डिफरेंट मॉडल्स में क्या होता है गाड़ियाँ जैसी महंगी होती जाती हैं तो कंपनी अपने रेट उस हिसाब से रिवाइज़ करती जाती है लेकिन मैं एक अप्रॉक्स मोटा मोटा खर्चा बता रहा हूँ कि इससे ज़्यादा इसकी कॉस्टिंग होनी नहीं चाहिए बाकी ये वाला एक बुश है ये बीच वाला ये बीच वाला बुश मुश्किल से डेढ़ सौ दो सौ के आसपास होना चाहिए और ये वॉल जॉइंट है ये भी इसकी भी कॉस्टिंग तीन सौ के आसपास इसकी होनी चाहिए आप ये समझ लीजिए कि ठीक है लगभग ये मोटा मोटा कॉस्टिंग है बाकी कंपनी के हिसाब से जो डिफरेंट डिफरेंट बनाते हैं अलग अलग इनके प्राइस होंगे तो वो थोड़ा बहुत ऊपर नीचे हो सकता है और इसी तरह से ये कनेक्टिंग रॉड है अगर ये पूरी जॉइंट रॉड भी लेने जाएँ हम तो ये पाँच सौ के आसपास आराम से मिल जाती है और ये इसी तरह से ये वाला एंड है ये भी तीन चार सौ रुपये में बहुत इजीली मिल जाता है और रही बात शॉक एब्जॉर्बर की देखिए शॉक एब्जॉर्बर जो है बहुत जल्दी ख़राब नहीं होता और इसको तो हम वैसे भी कभी चेंज कर लेते हैं जैसे नॉर्मल हमको जब प्रॉब्लम आती है जब इसमें या फिर लीक हुआ या कुछ ज़्यादा हार्ड हो गया तब हम इसको चेंज कर लेते हैं लेकिन जो सस्पेंशन जो फुल सस्पेंशन वाली बात आती है वो मेरे गले से नहीं उतरती है और बहुत ज़्यादा लोग उसके पीछे पैसे वेस्ट भी कर लेते हैं अपने यानी कि अगर एक बुश की प्रॉब्लम है इस वाले की तो वो पूरा सस्पेंशन खुलवा लेंगे पूरा सस्पेंशन खोलेंगे और फिर वो उसको रिपेयर करेंगे यानी कि जो बुश हमारे सही थे वो भी उसके साथ चेंज हो गए तो मुझे लगता है कि छोटी सी वीडियो में मैंने आपको अच्छे से समझा दिया कि मेन पार्ट्स क्या हैं इसके मेन पार्ट सस्पेंशन के यही हैं और इसी की वजह से आती है प्रॉब्लम ਸੋ ਦੇਖੋ ਭਈ ਇਹ ਸੀ ਵੀਡੀਓ ਕਿੰਡੀ ਵਧੀਆ ਵੀਰ ਨੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਵਧੀਆ ਗੱਲ ਸਮਝਾਈ ਹੈ ਸੋ ਅੱਗੇ ਤੋਂ ਜਦ ਕਰ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕੰਮ ਕਰਵਾਉਣ ਜਾਓ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਨਿਰਖ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਲਿਓ ਖੁਦ ਵੀ ਜੇਕਰ ਖੁਦ ਵੀ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਤਾਂ ਮਿਸਤਰੀ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਕਾ ਜ਼ਰੂਰ ਕਹਿ ਦਿਓ ਵੀ ਚੈੱਕ ਕਰੋ ਯਕੀਨ ਮੰਨਿਓ ਕਈ ਮਿਸਤਰੀ ਤਾਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਚੈੱਕ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਬਸ ਉਹਨਾਂ ਨੇ 2 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਇੱਕ ਟਰਾਈ ਲੈਣੀ ਹੈ ਟਰਾਈ ਲੈ ਕੇ ਸੋਨੂੰ ਕਹਿਣਗੇ ਇਹਦਾ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਦਾ ਕੰਮ ਕਰਨਾ ਪਏਗਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਸਮਾਨ ਦੇਖਿਆ ਹੀ ਆ ਵੀ ਕੀ ਕੀ ਕੁਝ ਹੁੰਦਾ ਸਿਰਫ ਇੰਨੇ ਚੀਜ਼ ਦਾ ਨਾਮ ਹੀ ਸਸਪੈਂਸ਼ਨ ਹੈ ਤੇ ਇਹਦੀ ਕਾਸਟ ਵੀ ਤੁਸੀਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾ ਸਕਦੇ ਹੋ ਵੀ ਕਿੰਨਾ ਕੁ ਖਰਚਾ ਆ ਸਕਦਾ ਰਬੜਾ ਹੈ ਬੁਸ਼ ਹੈ ਤੇ ਬਸ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਹੀ ਆ ਸੋ ਮੇਰੀ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਬਣਾਉਣ ਦਾ ਅੱਜ ਦਾ ਮਕਸਦ ਇਹ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਸਕਾਂ ਜੇਕਰ ਤੁਹਾਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਹੋਏਗੀ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਪੈਸੇ ਲੱਗਣਗੇ ਮੈਸਟਰੀ ਸਾਨੂੰ ਚਾਕੇ ਵੀ ਨਹੀਂ ਡਰਾ ਸਕੇਗਾ ਜੇਕਰ ਪੂਰੀ ਨੌਲੇਜ ਹੋਏਗੀ ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤਾਂ ਕਮੈਂਟ ਕਰਿਓ ਲਾਈਕ ਕਰਿਓ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ